शेषराव तो नाही, उलून गेले. सचिन, बाई कगल। हेलो, सामळो प्यारे भाइयों, वाह। ये हमार बापून जायेन। हाँ। आज 14 दन वेगे। आज 13 दन वेगे। हाँ। सवार 14र नामदान। आजेरो नामदान। प्रभात, कितना दन वेगे? आज 14 दन, हाँ। सवारेरो 15 दन। वाह, वाह। सवार गोड जेवण, हाँ। रात भरो नामदान चालेवाळो छ। हाँ। साधू संत के, याचसाठी केला होता अट्टाहास। हा, शेवटचा दिवस गोड व्हावा। रात भरो, हाँ। ओ बापूर नामेरो, हाँ। भजन वेवाळो छ। वेवाळो छ। साधू संत के, याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटेरो कार्य आचे वेवाळो छ। वा, वा। अरे नामास कीर्तन साधन परी सोपे। वाचतील पापे जन्मांतरीचे। कोनी क? हाँ। रात भरो, हाँ। हमारो लक्खू सिंग महाराज, वा, वा। ओतेती हमारो शेषराव महाराज, वा, वा, वा। ओतेती हमारो काटोडारो बाबू सिंग महाराज, वा, वा, वा। और साथो साथ वसराम महाराज, वा, वा, वा। ये आचे कार्यक्रम किदे। आणि ओर बादेमा आखरी तारो नंबर लागो, आध रात परन, आध रात वरन। कोनी, चालतो रछ। हाँ। कोनी क? कारण भजन को। हाँ। कबीरा रे, कबीरा जब तुम पैदा हुए रे, तुम रोए जग हँसे रे, ऐसी करनी करके चलो, जग रोए तुम हँसे रे। ए मनक्या, आज करनी करन जायची रे। वो लोक लागती। हा, चार लोक नाम लेछे। नाम लेछे। हा, तार तेरवी तरी करीछे। हा। कमीत कमी घरेवाळेन बोलेन आईछे। वाह। नाही तर ठीक होयगो, आचो होयगो, मरगो न केईछे रे। करन, हा। पहिलो वंदन करू छू सेवालालेन। वाह, वाह। दुसरो वंदन माता पितान, तिसरो वंदन गुरु फकीर चंदेन, चौथो वंदन बेटी बंडाळीन। समाजेम आणू लागच। वा, वा। करन डमा डमा डमरू बजायेवाळो रे, डमा डमा डमरू बजायेवाळो रे। जगत भागेरी भोलेनाथ डमरू रे, जगत भागेरी भोलेनाथ डमरू रे। सेवा भाया जन्मेन आवगो रे, सेवा भाया जन्मेन आवगो। कोनी क? अरे सेवा भाया जन्मेन आवच। पण याडी बाप आचे चावच। याडी बाप, बाप भीमा नायक। बेटी बेटा जन्मेन आचे आवच। बेटी बेटा जन्मेन आचे आवच। आचे जन्मेन आवच। कोनी क? अरे दय काळाचे धन कबीराचे। ते मानवाचे काही नाही। अरे दी दनेर जिंदगी कना काई वेजायेर भरोसो छेनी। गॅरंटी छे रे। हा? वा। कोनी क? वा। ई पाणी सरीको जीवन छ। हा, कना पुढे जायेर गॅरंटी छे। हा? आज बापू चलेगो। आज ई बापू चलेगो रे। 14 दन वेगे। 14 दन वेगे। कारण बेटी तळमळ कररी। बेटी तळमळ कररी छ। छोरी रोव, छोरा रोव, रोव गणा गोतरे बिछुड़ा, बिछड़ गयो दन रात। ए मंडपेमा, ए माळायेमा, बापू तारी मूर्ति दिसेनी आज। नाती रोव, पोतो रोव, रोव नगरी लोक रे बिछुड़ा, बिछड़ गयो दन रात। ए मंडपेमा, ए माळायेमा, बापू तारी मूर्ति दिसेनी आज। ए बापू मूर्ति दिसेनी। मूर्ति दिसेन रे, सारी जग दिसच। हा, ई बापू। पण बापू दिसेनी। वा। कारण हमार शेषराव माऊलीरो एक भजन छ। हा। कारण भजन को, ई जीवड़ा अनमोल बाबू रे। कना काई वेजाय यार भरोसो छेनी रे। छे रे। एक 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 योनी आपण खरताणी आयछा। वा, वा। पछे जन्मेम कसो रे रो? कसो? अरे प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा, महाराज महाराज का रिसावा, आचे कार्य दिसावा। दी दनेर जिंदगी छ रे। वा, वा। कना काई वेजाय यार भरोसो छे। छे, छे। कारण, हा, ई जन्म अनमोल। ए भजने पर, हा, वकील बाबुराव राठोड, ये हमार भाई सामुती, हा, 51 रुपया बहुमान आय छे। वाह। अरे, हा, जन्म चक दिनो भगवान। हा। कोनी क? अरे, किडीती तो हाती ताणो मळायो। हा। पण, हा, भगवानेन वाटो। हा। अरे, हा, मार नाम लेवाळो कोई छे क लागो। छे क लागो। 84 लक्ष योनी, हा, चक घड नाको। हा। पण, हा, 3.5 हातीरो पुतळा, हा, तयार किदो। वाह, वाह। क लागो ईमान लाती, हा, नाम ले क लागो। हा। कारण रुस्तुम हरी जाधव, एरे सामुती 21 रुपया बहुमान आज। करण भजन को, ई जन्म अनमोल। 84 लक्ष योनी भोगताणी आयछा रे। कना काई वेजाय यार भरोसो छेनी। गॅरंटी छे। दी दनेर जिंदगी छे। छे, छे। करण कवि को। हा। गुरु कहे रे देवी बड़ी ना देवता रे, सूरज बड़ा ना चंदा रे, आदि अंत दोनों बड़े कहे गए गुरु गोविंद रे। करण हाव भेन तळमळ करीच रे, आज बाप चलेगो। करण तारी भेन जो आज वाटा। भाई, हा। संजय चव्हाण, वा। ये बापूर बेटी, एरे सामुती 21 रुपया बहुमान आवच। वा, वा। अरे, हा। वीरा, तारखंती काई मांगुनी, हा। धन मांगुनी, हा, दौलत मांगुनी। दौलत मांगुनी, हा। घरे माईती घर मांगुनी, मांगुनी रे मांगुनी। गाडी, हा। गाडी मांगुनी, वा, वा। बळदेर जोडी मांगुनी। हा। अरे वीरा, हा। एक दन खोडी बाटी खालेन चले जाई रे। हा, मार भाई कुकडो काटो करे क्यूं रे? पामणेन जान क्यूं? हा, मार भाई कुकडो काटो तो। हा, अरे भेन काई मांगेवाळ छ? काई? अरे प्रेमेती। हा। बोलो, हा। वतराज केवाळ छ। हा। करण तारी भेना जो छ। कोनी का? हा। बापेरो, हा। भाईरो प्रेम मांगेवाळी भेन छ। छ, छ। कोनी का? आज वो भेनेती, हा। आपण टाळो खारेचा। वा, वा। कोनी का? हा। करन, हा। याडी बापेर सेवा करणो लागच। सेवा करणो लागच। याडी बापेर हा, सेवा करणो लागच। सेवा करणो लागच। आब काजू खरा, बदाम खरा, काई चावतो आब। आब खरा। आब खाव जरूर। खाव जरूर। हा, तू करायची पूर्ण मुचका ठालो जाय। हा, हम हानू जे भजनेन चले गे, नांदेडे सामू। हा, नांदेडे सामू भजनेन गे। भजनेन चले गे। हा, हानू, हानू। पिपळ गामेन चले गे। चले गे। हानू कोणतान घर रही। कोणतान घर रमण राजू जा रे। हा, चले गे। हा, फते, फते गे। पामणो केलागो। हा, आव केलागो, कतेर केलागो बात। चहा नाश्ता पाणी करन जाव केलागो। जाव केलागो, तम कतेर, हम आवडा समोर महाराज। हा। आव केलागो, आव केलागो, बेसो, बेसो। आव। हा, वतरा। घरेम बेस गे। बेस गे। वो माटीर। घरेम बेसेरो। बेसेरो। हा, छोरा रो। मालकेरो छोरा आयो। आयरो। हमें जो पचाया पियन बोलायो जो छोरा आयो। हा, वो विचारो। हा, वो पिंट्या। बाप विचारो पिंट्या। हा। 60 न 50 कत छ केलागो। हा, 60 न 50 आवतेन छ केलागो, डमणी बाटी ले। हा, हा। ई वात कळगी। हा, राजानी वात कळगी। ई वात कळगी, राजा केलागो होण्या सिक्काने। 55 जोड केलागो, 60 न 50। हा। 55 जोड। राजा होण्या सिक्कच कुई कर महाराज केलागो। हा, ये तो सगाई मार छोरी जमाना। मार छोरी येत जमाना केलागो। हा, सगाई जमगी। सगाई जमगी। चार आठ दिनेन वाया वेगो। वाया माया वेगो। टांगड़ी वाट लगा दिने। 7-8 दिनेन छोरी घर आवगी होटो। हा, छोरी होटो घर आई। घर आई। हा, वतराम राजू चक्कर आई। चक्कर आई। हा, बाई केलागो तो ना परमेदन वळाय ते। हा। अन आज काई होटो आई। काई कुरे मामा केलागो तो। अरे सत्यानाशा मामा केलागो काई कु। हा। मामा तो काईच केतू काई केलागो। 60 न 50 काईच। हा। एके बळदेनाम 60 छ। हा। एके बळदेनाम 50। अन डमणी म केलागो मार सासुर नाम छ। हानू वेदावत राजू। हा। करण सेवा करेरो केनी काळेरी रे। सेवा करेरो केनी कळेनी रे। याडी बाप पुन्हा मळेनी। याडी बाप पुन्हा मळेनी। हा वा। कोनी क? घरे लत मेलोची। घरे लत मेलोची। मातृ छाया। हा। पितृ छाया। हा। याडी बापेन कोटाम छाया। दोई जणा कूलर फॅनेम सोया, डोकरान आरामबाज। आरामबाज म्हणजे? तमार सामु आई कोती वैता कोनी? हा। हमार सामु बी लोक नाक तांडे सामु। हा। आरामबाज। हा। कोण कळे? हा। बापेर मुंडी उच। हा। बापेर टांग उच। ढेकरो जमीन पुच। वन कच आरामबाज। हा। पण पंखा? पंखा, लिंबेर झाडेर सरकारी हवा। कोनी क? हा। अरे याडी बापेर सेवा कशी वेगी छ? कस, कस? याडी बापेर बोल घडिये। याडी बापेर बोल घडिये। बापेरो डाला चढिये। मतलबे सारू बेटा। बोडी लढिये। मर जाय। बाला रे ती नारेळ फोडिये। हा, राजा, लारती लोक नारेळ फोडरेच। कारण सेवा करेरो केनी कळे, याडी बाप पुन्हा मळेनी। करेरो केनी कळे, याडी बाप पुन्हा मळेनी। वेळेरो बंधन छ, छेक महाराज। छेक बोलेवाळ छ। आपण जास्त वेळ लेल्या, ओ माई मतलब छेनी। कारण गोपाल कृष्ण भगवान की।